तो तीजा पोरा तिहार छत्तीसगढ़ के परंपरा अउ संस्कृति ले जुड़े हे। तीजा पोरा जइसे तिहार ले छत्तीसगढ़ के ऐतिहासिक झलक देखे बर मिलथे। पोरा छत्तीसगढ़ के किसान मन के लोकप्रिय तिहार ए, जेमा छत्तीसगढ़िया मन अपन इष्ट देवता के पूजा अर्चना करथे अउ अच्छा फसल के कामना करथे। संगे संग तीजा तिहार म पत्नी पति के लंबा आयु के कामना बर उपास रहिथे। ये तिहार के अवसर म अइरसा, ठेठरी, खुरमी जइसे अनेक छत्तीसगढ़ी पकवान बनाए जाथे। यही अवसर म मस्तूरी क्षेत्र के सबो महिला मन उपास रहिन अउ अपन पति के लंबा आयु बर कामना करिन। के माह म जो अपन अपन पति के लंबी उम्र बर मनाए जाथे। एक म हर सुहागन महिला ह उपवास रहिथे, जेमा रोटी बनाए जाथे, ठेठरी, खुरमी और निमकीन, जो कुछ। तीज के त्योहार है और अपन पति के लंबी उम्र के कामना के लिए ये त्योहार हर स्त्री अपन पति के लंबी उम्र के लिए रखथे। छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।